कहता का खैला बाबू चिपा जा ला ला मिठाई देता मनावा कहा चिपवा बाबू के कहता का खैला बाबू चिपा जा ला ला मिठाई देता का खाए खियावता लोग का बा बादाम है के दिला सा बादाम कि हमार का नाम बा चाप के बोला होकर का नाम है बचिया का बचिया का नाम बा नंदनी तोहार का नाम बा ना खाई तोहार का नाम बा खुशी नाम बा खिया बचिया खियावा खिया बचिया के खाई तका बचिया के का खेबू बची नंदन का खाती है नंदन रे बैठ मशीन चलाते नंदन ना बैठा ए नंदन तका ने फोटो खींची नंदन तका ए नंदन नंदन ना ताकती है रे खुशी कुल बादाम छेड़ दिली मम्मी मारी कैसी है ताकू ना कुल बादाम छेड़ दिली ना हम जाते हैं गाँव में पहुँचाता हमके अपने मन में जाई हाँ नंदन हाँ कह दिया ए नंदन नंदन जाई रे नंदन मशीन चलावती है न रे नंदन मशीन चलावत हूँ कहती है देख नंदन गाँव जाई ए नंदन हाँ रो लगा केला खाता दिखावा केला केला बा कैसे खाया रहा ऐसे छिल खा छिले बना खा क्या दोगे खेला क्या दोगे क्यों क्या का नाम बा खुशी केला खाती है तो खा खुशी केला खाती है नहीं क्या वो सब ना खड़ा होता नंदन खाए